के पहले साल साल 2-2 3-3 साल मेहरारू के केहू देखिए ना पावे, लेकिन जब से जयमाल सिस्टम चल गई बा तब से सबके मेहरारू के देख लेता, फोटो खींच के दिखा देता जे बारात में नहीं हो गई बा कई फलाने बहु बड़ी है देखा निमन लगत रही। ठीक बा, सही बात है ना। तो दादी पहले के जमाना का 2 हाथ का घूंघट कोई के कहत रही, ए जी तनी हने आई ना। अच्छा भोजपुरी के बोल समझेला, पहले हाथ उठा सच्चा मन से बता। हाय देखा हमार चाची लोग, हां हम भी आवत बच्ची गावा। तो कहत रही, ए जी जब गौना करा के लिए अपना अंगना में जब तुलसी के जल देनी हो, जब तुलसी माई के जल चढ़ौली हो तो कहली, ए जी तनी सुनी ना। तो चाचा कहत रखा हो, कहत रहे रउआ के घोरे में सब चीज के पेड़ बाटे, लेकिन रउआ एगो गलती न कर देली है। कहली हमरा से कौन गलती हो गइल बा? कहत रहे रउआ सब चीज के पेड़ लगा देली, लेकिन एगो नीम के पेड़ नहीं खे लगेली। ए हल्लाबाजी नहीं थी, कहत रहे एगो नीम के पेड़ नहीं खे लगौली रउआ। काहे से जाना तनी नीम के पेड़ में माई के बसेरा होला। आ कहत रही कैसे कि अमावाला गवाला पिया हो, ए जी सुनी ना, अरे सुनतानी जी कि अमावाला गवाला पिया हो, और महुआ रे लागा और काहे ना लगावला पिया हो, और निमिया के गाछिया। ई रहला पहला के जमाने के, लेकिन आजकल के का मालूम बा? एक गाय लेकिन का मालूम का बा आजकल के भाव साली लोग के कि आइल बड़ो माई के दर्शन तू करे। आजकल के भाव ई बा, अरे काहे के लगलू है सज, तरिल बनी मंदिर के गेट पे जा, और वीडियो बना के डालब नेट पे जा। पेट्रोल कितना महंगा हो गई बा, 100 रुपया के पार पेट्रोल बा। ससुरा साइकिल 4000 के आवत, 5 रुपया के हवा भरावा, कम से कम नहीं तो 1 महीना चलावा। लेकिन पेट्रोल भरावा खातिर 100 रुपया चाहिए। लेकिन का दिक्कत बा के दिल बने मंदिर के गेट पे जा, और वीडियो बना के डालब नेट पे जा, और बुलेट पे जा, बुलेट पे जा, ले चले घुमावे बुलेट पे जा। चचा तोहार लोग के समय में माई के भक्ति देखल जात रहे, लेकिन आज के समय में बुलेट से चली ना एकदम पूरा फुल मेकअप के करिए मेला देखे, लेकिन भाव पहले चचा वाला रहे। ठीक बा, काहे से कि पुरान चीज ना कतनो पुरान हो जाए वो हमेशा नए रहे। आई बुलेट पे जीरा खाली यही साल चली, अगला साल सुनाई न दे के नहीं गई बा, लेकिन अमवा लगोला ये अगर हमनी के ना रहल जाए ना तब वो चली, निमिया के ना तब वो चली, हमनी के ना रहल जाए। सही बात बा, काहे से माई के पचरा बाटे। आई कहा तारी चाची पगे वाली, अबही वाली तो झाड़ के, अबही वाली तो झाड़ के जींस, मतलब अबही वाली झाड़ के जींस लगा के लकवे के लिपस्टिक में मेला न दिखी है। कहा तारी और अमावाला गवाला पिया हो, और महुआ रे लगावा, त काहे ना लगावला पिया हो, और निमिया के गाछिया। लेकिन ताली बजे बजा तबे आनंद है। ठीक बा कि अमावाला गवाला पिया हो, महुआ रे लगावा,
चाचा लोग तोहरे जमाने के बाद पत्नी हाथ उठा लो अपनी अपनी जगह से। इधर से चाची लोग भी झगड़ा करबो तो खूब हाथ उठा उठा के कर ले, ऐसे ऐसे कर कर पूरा पूरा हाथ सीधे सीधे। अच्छा माई के मानेला, माई के माने लो पूरा पास ताली बजा इधर से। अम्मा वाला ई अंटीना भिड़ गइल बा माई से। कैसे हम चेलवानी मनोज तिवारी को उ कबो डायरी लेके ना गावेला, उनकर आप गाय की सुनब जा तो बिना डायरी के 4 घंटा गई 5 घंटा गई ऐसे डायरी ना देखिए का कहता। अरे चढ़ा दे रहत माई के सेवकवा सिंगार करेला, चढ़ा दे रहत माई के सेवकवा सिंगार करेला, सिंगार करेला। देखा माई के बघवा सिंगार करेला, चढ़ा दे रहत माई के सेवकवा सिंगार करेला, चढ़ा दे रहत माई के सेवकवा सिंगार करेला, सिंगार करेला। देखा माई के सेवकवा सिंगार करेला, देखा माई के सेवकवा सिंगार करेला। निमिये हो घरवा माई के, निमिये दुआरवा निमिये हो घरवा माई के, निमिये दुआरवा निमिये पर मैया रानी डललिया तालवा। लेकिन हर जो नया जमाना के बाद उहे वाला भाव बा, नया वाला भाव का बा आप लोग वाला के आइल बड़ो माई के दर्शन तू करे, अरे काहे के लगल है साजे सवारे, तगल बन मंदिर के गेट पे जा। आजकल इंस्टाग्राम में बड़ा क्रेज बा भैया, हम नहीं इंस्टाग्राम के इतना क्रेज बा कि आजकल कुछ लड़का पढ़ाई लिखाई छोड़ के खाली रीले बनावत रहा। अब वही में तनी बनी जब कमाई हो जाता बाप माँ बाप भी कहता कि हमारा बेटा कमाता हीरो बन गई बा, ठीक है।
आजकल रील के बड़ी क्रेज बा। अच्छा यहाँ पे रील के बनावे ला क्यों नहीं? आप बनाते हैं, बनाते हैं सभी लोग, बनावे ला सब, लेकिन डर के मारे मधु भैया बाबू भी बगल में खड़ा हुई है, कहीं के बेटा तो क्या पढ़े भेज ले रानी तू रील बनावे ना। हाँ कि आइल बड़ो माए के दर्शन तू का और काहे के लगलू है साजे तदिल बने मंदिर के गेट पे जा और वीडियो बना के डालम नेट पे जा अरे बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे हम घर ही मंगाई दे मिल्क चॉकलेट दू पैकेट हम घर ही ले आए दे माना ना हम चॉकलेट पे ले जा चॉकलेट के प्लेट पे ले जा का करी देखिए जीजा हमरा के फुसलाई ना हमरा के चाउमीन चाहिए ना चॉकलेट चाहिए। अब का कहल जाओ जब से चाइनीज सामान आ गई बा मार्केट में तब से लिट्टी चोखा ब्रेड पकौड़ा पकौड़ी का एकदम कीमतें खत्म हो गई बा। जेने देखा उन्हें मोमोज बा तो फिर बर्गर बा पिज्जा बा चाउमीन बा अपन देसी सामान तनी कम होखत लेकिन हमनी में गलती बा कि हमने चाइना का चीज पसंद करत जाने हम का हमनी के खाटी मानी जा। हमरे हिंदुस्तान में इतना बढ़िया बढ़िया व्यंजन बाटे इतना बढ़िया बढ़िया कल्चर बाटे कि कौना देश में नहीं है। एगो अपना देश खातिर जोरदार ताली। सही बात है, बोले भारत माता की। अच्छा ये बताओ आर्मी लवर कौन कौन है? इधर से बड़े ज्यादा लोग हैं, इधर से चला ज्यादा मेहरारू लवर के बा भाई। देश के सेवा ना करवा तो मेहरारू का सेवा करा। मेहरारू की सेवा भी भाई कोई गलत बात नहीं, इसमें बुरा मानने वाली बात नहीं है भैया। कोई लड़की अपना घर परिवार छोड़ के आती है आपके परिवार में, आप उससे प्यार नहीं करिएगा। सेवा मतलब गोड़ दबावल नहीं, सम्मान, उनका ख्याल करना, उनको सम्मान देना, यही सम्मान होता है। बोले सच्चे दरबार की के मनब ना हम चॉकलेट पे जा और चाउमीन चाट के प्लेट पे जा।
अरे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा। ये पिया हो सोना कैसे कटिया दिल्ली सहारा हमके सगरो पंडाल में घुमा हमके सगरो पंडाल में घुमा दे, हमके मथवा पंडाल में घुमा दे, हमके मथवा पंडाल में घुमा दे। हो नहीं मन भूत बतिया सुना कराइब तो है माई दर्शन जाना तानी सुना साली जी लगन तोहर माई से लगन। अरे सुनी ना जीजा कहल का जीजा अलाइब चुनरिया हाय ललका जीजा। बोली सच्चे दरबार की। अच्छा जिनको अच्छा लग रहा है अपने लिए ताली बजा लें थोड़ा सा। और बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा,